को संविधान जननी कहुए। ऑप्शन अच्छी युक्तराष्ट्र अमेरिका, इंग्लैंड, भारत, फ्रांस। पिला माने उत्तर होची इंग्लैंड। मुक्त पिला माने इंग्लैंड देशर संविधान को संविधान जननी बोली कहा जाए। द्वितीय क्वेश्चन, क्यों राष्ट्र संविधान अलिखित अटे? ऑप्शन फ्रांस, स्विट्जरलैंड, इंग्लैंड, चीन। मुक्त पिला माने संविधान किछि लिखित रही किछि अलिखित अछि। जदि आम भारत कथा कहबा, भारत जे कि पृथ्वीर गोटे बृहत्तम गणतांत्रिक राष्ट्र, भारतर संविधान लिखित अटे। क्वेश्चन कहिछि केउं देशर संविधान अलिखित अटे? उत्तर होछि इंग्लैंड। नेक्स्ट क्वेश्चन पिला माने कहिछि केउं राष्ट्रर संविधान प्रथम लिखित संविधान अटे? ऑप्शन ग्रीस, युक्तराष्ट्र अमेरिका, चीन, भारत। उत्तर होछि युक्तराष्ट्र अमेरिका। युक्तराष्ट्र अमेरिका जे कि 1776 मसीह स्वाधीनता पाइतिला एवं तांकर गणतंत्र जो जनक थिले थॉमस जेफरसन, प्रथमे सेही देश रे संविधान प्रस्तुत होइतिला एवं एटा लिखित थिला। क्यों राष्ट्रर संविधान अत्यंत नमनीय? ग्रीस, इंग्लैंड, भारत, चीन, स्विट्जरलैंड। उत्तर होछि इंग्लैंड। 5 नंबर क्वेश्चन कहिछि केउं राष्ट्रर संविधान अत्यंत अनमनीय? इंग्लैंड, चीन, भारत, युक्तराष्ट्र अमेरिका। उत्तर होछि युक्तराष्ट्र अमेरिका। एबे पिला माने 6 नंबर को जिबा, केउं राष्ट्रर संविधान क्षुद्रतम लिखित संविधान अटे? भारत, चीन, युक्तराष्ट्र, फ्रांस। मनकता भारतर संविधान हला दीर्घतम। यदि क्षुद्रतम छुआ जिबा ताले एटा बो युक्तराष्ट्र अमेरिका। एबे पिला माने हमें भारत विषय रे जानिबा, केउं राष्ट्रर संविधान पृथ्वीर बृहत्तम लिखित संविधान? पिला माने उत्तर होछि भारत। जे भारतर संविधान होछि पृथ्वीर दीर्घतम संविधान, कारण भारत संविधान रे 392 टी धारा 12 टी अनुसूची रहिछि। नेक्स्ट क्वेश्चन, भारतर संविधान प्रणयन सभा केबे कार्य करितला? मनोक्ता पिला माने कहि दोछि पिला माने मनोक्ता जो कैबिनेट मिशन प्रस्ताव क्रमे भारतर संविधान प्रणयन सभा 1946 मसीहा डिसेंबर 9 तारिख दिन नुआ दिल्ली ठारे बसितला। आउ थरे पिला माने कहि देखो, जो भारत संविधान रो प्रणयन सभा 1946 मसीहा डिसेंबर 9 तारिख दिन दिल्ली ठारे बसितला। नेक्स्ट क्वेश्चन पिला माने, भारतीय संविधान प्रणयन सभार सभापति किए थे? महात्मा गांधी, अंबेडकर, राजेंद्र प्रसाद, मोतीलाल नेहरू। उत्तर पिला माने होची राजेंद्र प्रसाद। तो पिला माने एडुटे क्वेश्चन आसे, जो दिन प्रथमे भारत संविधान रो प्रणयन सभा बसितला माने 1946 मसीहा डिसेंबर 9 तारिख, सेही दिन अस्थायी सभापति रूपे कार्य करथिले सचिदानंद सिन्हा। किंतु तार 2 दिन परे 11 तारिख दिन सर्वसम्मति क्रमे डॉक्टर राजेंद्र प्रसाद संविधान प्रणयन सभार प्रथम सभापति थे। नेक्स्ट क्वेश्चन, चिठा कमिटी बा ड्राफ्टिंग कमिटी रो अध्यक्ष किए थे? चिठा कमिटी बा ड्राफ्टिंग कमिटी रो अध्यक्ष किए थे? राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू, बी आर आंबेडकर, लाल बहादुर शास्त्री। उत्तर होची बी आर आंबेडकर। डॉक्टर भीमराव आंबेडकर थिले बा संविधान रो जनक बा कमिटी रो अध्यक्ष बा तांको मध्य कहंती भारत रो मनु। नेक्स्ट क्वेश्चन, केबे भारतर संविधान गृहीत होइतला? जे भारतर संविधान केबे गृहीत होइतला? पिला माने मन रखता, जे भारतर संविधान 1949 मसीहा नवेम्बर 26 तारिख रे गृहीत होइतला। जो भारतर संविधान बसितला 1946 डिसेंबर 9, किंतु गृहीत होइतला 1949 नवेम्बर 26। नेक्स्ट क्वेश्चन, भारतर संविधान केबे कार्यकारी होइतला? ना पिला माने मन रखिता, जे भारतर संविधान 1950 मसीहा जनवरी 26 तारिख रे कार्यकारी होइतला।
नेक्स्ट क्वेश्चन पिला मन जिबा भारतर संविधान को प्रथमे केतोटी भागरे विभक्त करा जायतिला 20 22 24 25 उत्तर पिला मन होची 22 मन तो जे भारतर संविधान को 22 टी भागरे प्रथमे विभक्त करा जायतिला। नेक्स्ट क्वेश्चन जे भारत संविधान रे केतोटी धारा अनुच्छेद थिला प्रथमे प्रथमे पिला माने कहिछि वर्तमान ने प्रथमे पिला मान थिला 395 टी धारा आउ 8 टी अनुच्छेद। एटा बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन पिला माने जे भारत संविधान रे प्रथमे 395 टी धारा थिला 8 टी अनुच्छेद थिला। किए भारतर संविधान रो जनक भावे परिचित यदि भारत संविधान रो जनक किए बे मु कहली डॉक्टर बी आर आंबेडकर बा डॉक्टर बी आर आंबेडकर कोंती भारत संविधान रो जनक। नेक्स्ट क्वेश्चन क्यों राष्ट्र पृथ्वीर सर्वबृहत गणतांत्रिक राष्ट्र जे क्यों राष्ट्र पृथ्वीर सर्वबृहत गणतांत्रिक राष्ट्र उत्तर होची भारत। नेक्स्ट क्वेश्चन भारत संविधान रो क्यों धारा रे संशोधन प्रणाली लिपिबद्ध ए क्वेश्चन टा पाखापाखि बहुत कॉम्पिटिटिव एग्जाम रे आसीता है जे भारत रो संविधान रे क्यों धारा रे संशोधन प्रणाली वर्णित अछि 356 368 370 395 पिला मन देखो 368 क्यों संविधान संशोधन आईन प्रस्तावना रे समाजवादी और धर्मनिरपेक्ष शब्द को संयोग करा जायछि एटा बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन परीक्षा सब बेले आसे जे क्यों संविधान आईन अनुसार हमर समाजवादी और धर्मनिरपेक्ष शब्द को संयोग करा जायछि 24 हबनी 42 52 76 पिला मन देखो उत्तर हमर पिला मन होची 42तम संविधान संशोधन अनुसार हमर समाजवादी और धर्मनिरपेक्ष शब्द संयोग करा जायछि। वर्तमान भारत संविधान रे केतोटी धारा अछि आ अनुच्छेद अछि वर्तमान जदि वर्तमान पिला माने हम कहबा ताने हमर 395 टी धारा अछि आ 12 टी अनुच्छेद अछि मनता वर्तमान जदि हम संविधान कहबा 395 टी धारा अछि 12 टी अनुच्छेद रहिछि। एबे पिला माने हम 20 नंबर को जिबा भारत संविधान रो केउ भाग रे मौलिक अधिकार वर्णित एटा पिला माने प्रीवियस ईयर क्वेश्चन मध्ये आसीतला जे संविधान रो केउ भाग रे मौलिक अधिकार अछि ना तृतीय भाग रे जे भारत संविधान रो तृतीय भाग रे मौलिक अधिकार वर्णित। नेक्स्ट क्वेश्चन भारत रो नागरिक माने वर्तमान केतोटी मौलिक अधिकार उपभोग करछन पिला माने मन रखता प्रथम आमे जतले संविधान तयारी होइतला सेतले 7टी अधिकार थिला किंतु संपत्तिगत अधिकार जोडा धारा 31 रे दिला ताकू उच्छेद करा जायछि फल रे भारतर नागरिक माने 6टी मौलिक अधिकार को उपभोग करथि। आम देशर जो संविधान मौलिक अधिकार अछि केउ देशर आसीछि 22 नंबर कहिछि भारत संविधान रे वर्णित मौलिक अधिकार केउ देशरु आनित रूसिया इंग्लैंड युक्तराष्ट्र अमेरिका पिला मन मन रखता जो भारत रो जो मौलिक अधिकार अछि ता युक्तराष्ट्र अमेरिका रो आसी। नेक्स्ट क्वेश्चन 23 नंबर केउटी भारतीय नागरिक मानकर मौलिक अधिकार नै समानता अधिकार स्वाधीनता अधिकार धर्मीय स्वाधीनता अधिकार आ जे संपत्तिगत एटा कोटि जाइछि तेनो एटा हमर अधिकार नै संपत्तिगत अधिकार। छ देखो क्वेश्चन आसे केउ संविधान संशोधन आईन संपत्तिगत अधिकार को मौलिक अधिकार बाद देछि हम जो संपत्ति अधिकार आगु थिला तो केतेतम संविधान संशोधन द्वारा ताको बे बाद दिया जाइछि बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन पिला माने ना 44तम मन रखताओ जो हमर संपत्तिगत अधिकार अछि ता 44तम संशोधन अनुसार उच्छेद करा जाइछि फल रे हमर 6टी अधिकार अछि। नेक्स्ट क्वेश्चन 25 नंबर कहिछि केउ संविधान रो केउ धारा अनुसार आईन आगरे समस्त समान जे जाति धर्म वर्ण निर्विशेष रे समस्त आईन आगरे समान को धारा रे पिला मन एटा होछि जो 25 नंबर उत्तर पिला मन होछि 14 धारा रे जे 14 धारा रे उल्लेख करा जाइछि जे भारत और संविधान उल्लेख करे समानता अधिकार अछि
ଯେ ସମସ୍ତେ ଆଇନ ଆଗରେ ସମାନ। ତାପରେ ଛୁଆ ଦେଖ କହିଛି ଏଇଟା ପରୀକ୍ଷାରେ ସବୁବେଳେ ଆସେ ଛୁଆ କି ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ଭାରତୀୟ ନାଗରିକ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଥିବା ଭେଦଭାବକୁ ନିଷେଧ କରାଯାଇଛି, ଯେ କେଉଁ ଧାରାରେ ଭେଦଭାବକୁ ନିଷିଦ୍ଧ କରାଯାଇଛି? ଉତ୍ତର ହେଉଛି 15 ଧାରା। ନେକ୍ସଟ, ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ସରକାରୀ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ସମସ୍ତ ନାଗରିକ ମାନଙ୍କୁ ସମାନ ସୁବିଧା ସୁଯୋଗ ପ୍ରଦାନ କରାଯାଇଛି? ଯେ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ସମସ୍ତେ ସମାନ, ଏଇଟା ପିଲାମାନେ କୋଉ ଧାରାରେ ଅଛି? ଏଇଟା ପିଲାମାନେ ଧାରା 16 ରେ ଅଛି। ଅସ୍ପୃଶ୍ୟତା ଉଚ୍ଛେଦ କେଉଁ ଧାରା? ଏଇଟା ପରୀକ୍ଷାର ପ୍ରିଭିୟସ ଇୟର ଆସିଥିଲା, ଏଲଟିଆର ଏକ୍ସାମ ରେ ବି ଆସିଥିଲା ଯେ ଅସ୍ପୃଶ୍ୟତା ଉଚ୍ଛେଦ କରିବା ପାଇଁ କୋଉ ଧାରାରେ କୁହାଯାଇଛି? ନା ଧାରା 17। 29 ନମ୍ବର କହିଛି ସାମରିକ ଓ ଶିକ୍ଷାଗତ ଉପାଧି ବ୍ୟତୀତ ରାଷ୍ଟ୍ର ଅନ୍ୟ କୌଣସି ଉପାଧି ନାଗରିକ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିବ ନାହିଁ। ଯେ ସାମରିକ ଓ ଶିକ୍ଷାଗତ ଉପାଧି ବ୍ୟତୀତ ରାଷ୍ଟ୍ର ଅନ୍ୟ କୌଣସି ଉପାଧି ନାଗରିକ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରିବ ନାହିଁ। ଏଟା କୋଉ ଧାରାରେ ଉଲ୍ଲେଖ କରାଯାଇଛି? ଏଟା ହେଉଛି ଧାରା 19। ଦେଖ ପିଲାମାନେ 30 ନମ୍ବର କୁ ଯିବା ଯେ ଭାରତ ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ବେଆଇନ ଅଟକରୁ ନାଗରିକ ମାନଙ୍କୁ ରକ୍ଷା କରାଯାଇଛି? ବେଆଇନ ଅଟକରୁ। 30 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ ପିଲାମାନେ ଦେଖ ଉତ୍ତର ହେଉଛି ଧାରା 22। ଯେ ଧାରା 22 ଧାରାରେ ବେଆଇନ ଅଟକରୁ ନାଗରିକ ମାନଙ୍କୁ ସୁରକ୍ଷା ଦିଆଯାଇଛି। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ପିଲାମାନେ ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ନାଗରିକ ମାନଙ୍କର 6ଟି ମୌଳିକ ସ୍ୱାଧୀନତା ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି? ଯେ ନାଗରିକ ମାନଙ୍କର 6ଟି ମୌଳିକ ସ୍ୱାଧୀନତା କେଉଁ ଧାରାରେ ବର୍ଣ୍ଣନା କରାଯାଇଛି? ଧାରା 15, 17, 18, 19। ଉତ୍ତର ପିଲାମାନେ ହଉଛି ବହୁତ ଇଜି କ୍ୱେଶ୍ଚନ, ଏଟା ହଉଛି 19 ଧାରାରେ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ କେଉଁ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ଆଇନ ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାଗତ ଅଧିକାର ଏକ ମୌଳିକ ଅଧିକାରର ମାନ୍ୟତା ଲାଭ ପାଇଛି? ଯେ କେଉଁ ସମ୍ବିଧାନ ସଂଶୋଧନ ଆଇନ ଦ୍ୱାରା ଶିକ୍ଷାଗତ ଅଧିକାର ଏକ ମୌଳିକ ଅଧିକାରର ମାନ୍ୟତା ଲାଭ କରିଛି? ଏଟା ପିଲାମାନେ ହଉଛି 86ତମ। 33 ନମ୍ବର କ୍ୱେଶ୍ଚନ କହିଛି କେଉଁ ଧାରାରେ 6 ରୁ 14 ବର୍ଷର ଶିଶୁମାନଙ୍କୁ ପାଇଁ ମୌଳିକ ଅଧିକାରରେ ଶିକ୍ଷାକୁ ମାନ୍ୟତା ଦିଆଯାଇଛି? ଏଟା ବହୁତ ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ପିଲାମାନେ, ଯେ ସବୁବେଳେ ପରୀକ୍ଷାରେ ଏଇ କ୍ୱେଶ୍ଚନଟି ଆସେ ଯେ ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ 6 ରୁ 14 ବର୍ଷର ଶିଶୁମାନଙ୍କ ପାଇଁ ଶିକ୍ଷାକୁ ମୌଳିକ ଅଧିକାରର ମାନ୍ୟତା ଦିଆଯାଇଛି? ଉତ୍ତର ହେଉଛି 21 କ। ନେକ୍ସଟ, ଯଦି ମାଗଣା ବାଧ୍ୟତାମୂଳକ କହିଥାନ୍ତା 45 ଧାରା ହେଇଥାନ୍ତା। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ପିଲାମାନେ ଯିବା ଯେ ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ମଣିଷ ବ୍ୟବସାୟ ଓ ବେଠିକୁ ନିଷିଦ୍ଧ କରାଯାଇଛି? ଯେ ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ମଣିଷ ବ୍ୟବସାୟ ଓ ବେଠିକୁ ନିଷେଧ କରାଯାଇଛି? ଅପସନ 22, 23, 24 ଆଉ 32। ଉତ୍ତର ପିଲାମାନେ ହଉଛି ଏଟା ବହୁତ ଇଜି କ୍ୱେଶ୍ଚନ ଛୁଆ। ଯଦି ମୌଳିକ ଅଧିକାର ଆମର 6ଟି ମୌଳିକ ଅଧିକାର ଯଦି ଆମେ ଶିଖିଦବା ତାହେଲେ ଏଇ ଏମସିକ୍ୟୁ କ୍ୱେଶ୍ଚନ ଗୁଡିକ ଆମେ ଆରାମସେ କରିପାରିବା। ଉତ୍ତର ପିଲାମାନେ 23। ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ସାମ୍ବିଧାନିକ ପ୍ରତିକାର ଅଧିକାର ବର୍ଣ୍ଣିତ? ଆମର ଯୋଉ 6ଟି ମୌଳିକ ଅଧିକାର ଅଛି, ଶେଷ ମୌଳିକ ଅଧିକାର ହଉଛି ସାମ୍ବିଧାନିକ ପ୍ରତିକାର ଅଧିକାର। ଏ କେଉଁ ଧାରାରେ ଅଛି? ନା ଧାରା 32। ଦେଖ ପିଲାମାନେ, ଯୋଉ ପିଲାମାନେ ବି ଓଟିଇଟି କିମ୍ବା ଏକ୍ସାମ ଦଉନାହାନ୍ତି ସେ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ এই ଭିଡିଓ ଦେଖିଲେ ଓଏସଟିଟି ଏକ୍ସାମ ଅଛି ହେଇପାରିବ ଏବଂ ବିଭିନ୍ନ କମ୍ପିଟିଟିଭ ଏକ୍ସାମର ମଧ୍ୟ ପଲିଟିକାଲ এই ବିଷୟ ଗୁଡ଼ିକ ଆସିଥାଏ। ତେଣୁ ପାଠ ଯେତେ ଅଭ୍ୟାସ କରିବ ପିଲାମାନେ ସେତେ ତମର ମନେ ରହିବ। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, କେଉଁ ଧାରା ଅନୁସାରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ମୌଳିକ ଅଧିକାର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ରିଟ୍ ଜାରି କରିଥାଏ? ଯେ କେଉଁ ଧାରା ଅନୁସାରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ମୌଳିକ ଅଧିକାର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ
ରିଟ୍ ଜାରି କରିଥାଏ? ଅପସନ 32, 52, 226, 352। ଉତ୍ତର ହଉଛି ପିଲାମାନେ 226। ଆଉ ଦୁଇଟା କ୍ୱେଶ୍ଚନ କୁ ଦେଖ, କେଉଁ ଧାରା ଅନୁସାରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ମୌଳିକ ଅଧିକାର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ରିଟ୍ ଜାରି କରିଥାଏ? ମାନେ 32 ଧାରା ଅନୁସାରେ ସୁପ୍ରିମକୋର୍ଟ ମୌଳିକ ଅଧିକାର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ରିଟ୍ ଜାରି। କିନ୍ତୁ ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ ଯେ ଦେଇଛି କେଉଁ ଅଧିକାର বা କେଉଁ ଧାରା ଅନୁସାରେ ମୌଳିକ ଅଧିକାର ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ରିଟ୍ ଜାରି କରାଯାଇଥାଏ? ସେଇଟା ହଉଛି 226। 37 ନମ୍ବରଟା ପିଲାମାନେ ହଉଛି 226। କେଉଁ ନ୍ୟାୟିକ ନିର୍ଦ୍ଦେଶ ବଳରେ କୌଣସି ସର୍ବସାଧାରଣ ପଦବୀରେ ବେଆଇନ ଦଖଲକାରୀଙ୍କୁ ନ୍ୟାୟାଳୟ ବହିଷ୍କାର କରିପାରିବ? ଆଉ ଥରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଦେଖ, କେଉଁ ନ୍ୟାୟିକ ନିର୍ଦ୍ଦେଶ ବଳରେ କୌଣସି ସର୍ବସାଧାରଣ ପଦବୀରେ ବେଆଇନ ଦଖଲକାରୀଙ୍କୁ ନ୍ୟାୟାଳୟ ବହିଷ୍କାର କରିପାରିବ? এটা ଚାରିଟା ରିଟ୍ ଦେଇଛି ପିଲାମାନେ, ଯେପରି ବନ୍ଦୀ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷକରଣ, ପ୍ରତିଷେଧ, ପରମାଦେଶ, ଅଧିକାର ପୁଛା। এটা ହଉଛି ଅଧିକାର ପୁଛା। 39 ନମ୍ବର କହିଛି ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ 14 ବର୍ଷରୁ କମ ପିଲାମାନଙ୍କୁ କୌଣସି ବିପଜ୍ଜନକ କାର୍ଯ୍ୟରେ ନିଯୁକ୍ତ କରାଯାଇ ପାରିବ ନାହିଁ? এটা କୋଉ ଧାରାରେ ପିଲାମାନେ ଅଛି? এটা ଉତ୍ତର ପିଲାମାନେ ହଉଛି এটা 24 ଧାରାରେ ଅଛି। ନେକ୍ସଟ, ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ଧର୍ମୀୟ ସ୍ୱାଧୀନତା ଅଧିକାର ଅଛି? ଯେ ଧର୍ମଗତ ସ୍ୱାଧୀନତା କେଉଁ ଧାରାରେ ଅଛି? ନା 25 ରୁ 28, ଧାରା 25 ରୁ 28। ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚନ, ଯେ ସାଂସ୍କୃତିକ ଶିକ୍ଷାଗତ ଅଧିକାର କେଉଁ ଧାରାରେ ଅଛି? ନା এটা 25 ରୁ 28। 25 ରୁ 28 ପିଲାମାନେ ଅଛି ସାଂସ୍କୃତିକ ଶିକ୍ଷାଗତ ଅଧିକାର। ଛୁଆ ଦେଖ ଟିକେ ରଙ୍ଗ ହେଇଗଲା, जो धर्मगत स्वाधीनता अधिकार अच्छी सेटा होची 25 ରୁ 28। आउ तो ठीक मार दूची, जो धर्मगत स्वाधीनता अधिकार अच्छी सेटा 25 ରୁ 28 और सांस्कृतिक शिक्षागत अधिकार होची 29 ରୁ 30। केउ रीड जारी करी सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट बेआईन गिरफ और अटकरू नागरिक मानकु सुरक्षा करिता? जो को रीड बଳରେ सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट बेआईन गिरफ होइतिबा नागरिक मानकु सुरक्षा देई पारंती? तार उत्तर होची बंदी प्रत्यक्षकरण। केउ गोटिक राष्ट्र नियामक निर्देशावली रो गांधीवादी नीति नुहे? पिला मन तो जो हमरो गांधी हमरो जो राष्ट्र निर्देशमूलक नीति अछि एटा संविधान रो धारा 36 ରୁ 51 ମଧ୍ୟରେ ବର୍ଣ୍ଣନା करा ଯାଇଛି। एवं केउ गोटिक राष्ट्रनीति नियामक निर्देशावली रो गांधीवादी नीति नुहे? ग्राम पंचायत प्रतिष्ठा ठीक अछि, गहत्या निषेध ठीक अछि, कुटीर शिल्प प्रतिष्ठा ये भी ठीक अछि। एटा हो समान कार्य पई समान दरमा। नेक्स्ट क्वेश्चन, संविधान रो केउ धारा रे मौलिक कर्तव्य अछि? जो हमर मौलिक कर्तव्य पिला माने केउ देश रासी? ना सोवियत रूसिया रो मौलिक कर्तव्य। हमर मौलिक कर्तव्य केतरा अछि? 11 टा अछि। प्रथम संविधान रे 10 टी थिला, किंतु परवर्ती अवस्था रे 86तम संविधान संशोधन अनुसार 11तम मौलिक कर्तव्य जोग कराइछि। तनु से कुछ मौलिक कर्तव्य केउ धारा रे अछि? ना 51 को धारा रे अछि। नेक्स्ट क्वेश्चन, केउ संविधान संशोधन आईन बଳରେ मौलिक कर्तव्य को संजोग करा गला? एटा बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन। हमर जो मौलिक कर्तव्य को जो संजोग करा गला एटा को संशोधन बଳରେ? एटा पिला माने उत्तर बहुत इजी, एटा होची 42तम। नेक्स्ट, वर्तमान भारतर नागरिक मानकर केतोडी मौलिक कर्तव्य अछि? ना 11 टी अछि। निम्नलिखित मध्यरु केउठी भारत रे को रीट नुहे? बंदी प्रत्यक्षकरण रीट अछि, परमादेश भी रीट अछि, अधिकार पुछ रीट अछि, किंतु इंजेक्शन चाहबने। एटा उत्तर इंजेक्शन। नेक्स्ट, संविधान रो केउ भाग रे निर्देशमूलक राष्ट्रनीति वर्णित? पिला मन तो संविधान रो केउ भाग रे राष्ट्र निर्देशमूलक नीति अछि? एटा पिला माने चतुर्थ भाग रे अछि। नेक्स्ट क्वेश्चन, संविधान रो वर्णित निर्देशमूलक राष्ट्रनीति केउ संविधान रो आसी? पिला माने एटा आयरलैंड रो आसी। बहुत इंपोर्टेंट क्वेश्चन। मौलिक अधिकार युक्तराष्ट्र अमेरिका रो आसी, मौलिक कर्तव्य सोवियत रूसिया रो आसी एवं राष्ट्र निर्देशमूलक नीति आयरलैंड रो आसी। पिला मन देखो वीडियो मु एटा जो पोस्ट करिवि तुम एग्जाम देई के आसीबो, पढिछि कि नाही मते निश्चय कमेंट करी जणैबो। परीक्षार पिला माने क्वेश्चन निहाती मौलिक अधिकार राष्ट्र निर्देशमूलक नीति एवं कर्तव्य रो गुटे आसीबो। नेक्स्ट क्वेश्चन पिला माने जे संविधान रो केउ धारा रे ग्राम पंचायत रो पुनर्गठन व्यवस्था करा जायछि?
এটা হচ্ছে 40 ধারার ଅଛି গ্রাম পঞ্চায়েতର পুনর্গঠନ। নেক্সট क्वेश्चन কেଉଁ ଧାରାରେ ସମଗ୍ର ଭାରତ ବର୍ଷରେ ଏକ ପ୍ରକାର ଦେୱାନୀ ଆଇନ ପ୍ରଚଳନର ବ୍ୟବସ୍ଥା ହୋଇଛି? 39, 40, 44, 45 ଉତ୍ତର ହେଉଛି ପିଲାମାନେ 44 ଧାରାରେ। ନେକ୍ସଟ क्वेश्चन ସମ୍ବିଧାନର କେଉଁ ଧାରାରେ ଗୋହତ୍ୟାକୁ ନିଷେଧ କରାଯାଇଛି? ଗୋହତ୍ୟାକୁ ନିଷେଧ କୋଉ ଧାରା ଅଛି ନା ଏଟା ବହୁତ ଇଜି ପିଲାମାନେ 48 ଧାରାରେ। ଆଜିକାର ପିଲାମାନେ ଦେଖ ଲାଷ୍ଟ क्वेश्चन ଅଛି କେଉଁଠି ଭାରତୀୟ ନାଗରିକ ମାନଙ୍କର ଏକ ମୌଳିକ କର୍ତ୍ତବ୍ୟ ନୁହେଁ? ପ୍ରଥମ ଅପସନ ଭାରତର ସମ୍ବିଧାନ, ଜାତୀୟ ପତାକା, ଜାତୀୟ ସଙ୍ଗୀତକୁ ସମ୍ମାନ ଦେବା, ଏଟା ଠିକ ଅଛି। ଆବଶ୍ୟକ ସେବା ଦ୍ୱାରା ଦେଶକୁ ରକ୍ଷା କରିବା, ଏଟା ଠିକ ଅଛି। ନିୟମିତ କର ପ୍ରଦାନ କରିବା, ଏଟା ସବୁ ଭୁଲ ଅଛି। ଦେଖ ପିଲାମାନେ ଆଜି ଓଟିଇଟି ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ पेपर 1 ଏବଂ पेपर 2 जो एग्जाम अछि ता ପାଇଁ मो राजनीति विज्ञानर मौलिक अधिकार, संविधान, राष्ट्र निर्देशमूलक नीति एवं मौलिक कर्तव्यर समस्त बछा बछा एमसीक्यू आलोचना कली जाकि परीक्षार उपयोगी साब्यस्त हबो। पिला मन जदि वीडियोटी भल लागि थाए निहाती लाइक करिवो, कमेंट करिवो एवं चैनल को निश्चय सब्सक्राइब